बहिरो कहीं कहाँ घूमे फिरे चल जाता करो समझ में कुछ आवत नहीं के कि काम धंधा घर के होई कि ना होई हैं बाबूजी हो करे जाना तो न हो तो मुर्दा दो न दो तीनों ते 2 किलो को अगर मुर्गा गोले तो दूसरा के देखे कपार फोड़ बस्तार कहीं कपार फोड़ दूसरा के देखे का हो गेलो गोइला तो लेके गोइला तो अपन बनाई खाई बनता दो तीनों ते मुर्दा हमनी ते ना बनी हो हमनी के बनी तो कैसे बनी तो किने के ना पड़ी हो बाबूजी तो न दाओ ए थिन्नी अंदा या थिन्नी अनि ते आदा इंदी या तो थाइन दई छीने के पैसा कहीं छीने के कहता नहीं छीने के कहता नहीं तो ता आता न किने के ना पड़ी रे तीने ते हम त नहीं तो आता न थीने ते छीने कर दो सर कहीं यही तक मुर्गा खा ले बच्ची क्या हाल करते नहीं जा ई कौन कहता के देखते नहीं हाल मार करते नहीं हां तो हाला कर ये ना करावा तो कहता कि होकर मुर्गा किन के गोइला एते को किन के गोइला तो बाबूजी दूसरा दिन मुर्गा बनी सब्जी भी काट देले बनी सब्जी उब्जी काट देले भाई हां मुर्दा थाइन दई हो मुर्गा खाइली हां तो छोड़ सब्जी उब्जी के तब एकर मन है बात तब किन चल किन ले आवल जाओ जा तब ले जा दे सब्जी तो कर एकर के ना ले जी औरी कपार खाए के हमर रख दे तो हम चली हां चल चले चल दादा ने ते हम क्या आवत नहीं जाए रही है ना अरे वो घरे रहब फरमा पले ले क्या आवत नहीं हम पतवे जाते हैं की ने ठीक बा दादा दंदिया यहाँ था हां चल चले जा चले पतवे चले आवरे चली चलते रे आई बढ़िया वाले ले बढ़िया वाले ले ना का बाबूजी बोड़िया के लेके आई का के बोड़ी लीवा तो जता ले लेना ना देखिए ना हम कैसे किनता नहीं किनब किनियो लेबा पैसा हो ना लगे ले लेना तू आ बाबूजी वो कैसे आए है बोड़िया चल ना चलो ओइ जे हम बताई तोरा कि कैसे कैसे दे ए जे बता दी कि हला करे लगा अच्छा ठीक है चले किनियो ले सब कर देखे में किनियो ले बा पैसा हो ना लगे आओ ना चले चले पतो याव रे चले कहना फरमा आइए कोई ए भैया मुर्गा वाला कहो बाबा कैसे मुर्गा बाबा सा हो 300 रुपया किलो 300 रुपए किलो हाँ कितना लगत बा दूगो जोखा द लिया बा दूगो हाँ कका किलो का बसा हो 1.5 किलो के 1200 ये 1.5 किलो के 1 किलो के चला लिया दूगो लिया जल्दी लिया बा बाबूजी जानो 1 किलो 300 बा हई अरे मुर्गा भागा ले 1 किलो 300 हां हई जो के लिया अब आंखिया पर वही बका हमें अब घर पे बाबा हो रे कोई तो मुर्गा धरी ना किलो 600 हो बाबा रुक जा बड़ी मां से जोखा 1 किलो 600 बा हाउ हाँ और लिया दूसर दी लिया बा देखी लो 1 किलो 600 आ ए गौरी 1 किलो के जोख दा दूगो ना मंगनी तो दूगो हो ना गइल कहाँ ये कहीं ना दिया लाबे कहाँ दूगो दे दिया ला है ये कहीं ना दिया लाबे अबे दला जो तक 1 किलो के 200 कहाँ दे लावा हमके मुर्ख बनैबो कहाँ ले ले कहाँ ले ले ये कहूँ देखत हव अरे अब ए जो मुर्गा हमार उड़ गइल अबे चौके दला तो उड़ कहाँ गइल चल गइल फिर वो डगर के चल गइल तार पर में ना इतना मुर्गा रखले बचिना तो कौन जो खला कमन है ये मर दे हमरा के बुर्बक बना दियो ना बुर्बक कहाँ बना दिया बुर्बक बना दिया ले ले धोतिए में कहाँ ले ले खोल दी धोतियो खोल दी दा एक और जोखा एक और देखी हाँ अब ढेर हल्ला करबा त हमें कहूँ मुर्गा वो ना ले चिनत ना बता तका दूगो मुर्गा दला तू पकड़ाई बो कहाँ दिलावा कहाँ दूगो दिलावा हो जानला मुर्गा तका दूगो बराबर पकड़ ले कुल धोती होती देखत हव कहाँ ले ले ये कहूँ मुर्गा देखत ना हव अरे अब भेजल डुगुर के चल गला था फरमाए में अब तार पतो या काहे उपेटा उगल बा आ ये बाबूजी बेटा पेट में डिलीवरी होके वाला डिलीवरी हो गेल बा तो नजर न तो लगेगा तोरा आँख में दो मरदा मुर्गा दो अब दूगो दला तका मुर्गा दो जिला जा मुर्गा तका जा ये तार मुर्गा मन के ना ले चले पता चल मरदा हमके पागल बनैलो पागल बने ले जा मन के सुरा के मुर्ख बने बहनी ले हमर बिगड़ लो बेलक ना कोई लो जिले मुर्ख बने ले चले पता ये देखले ना पता ये हमने कहत नहीं कि बढ़िया वाले ले पैसा हो बाबूजी मुर्दवा हो आ भाव दीते हो आई पेटवा तो नन बा नहीं था होते मन बताओ
लड़का होके वाला लड़का होके बाबूजी इसलिए के जत्र नहीं था का रे पे तो बता नहीं तो न आदि तो न बताइते हो लड़का होके वाला बारे तो भौजी के कल नहीं कलर सर कहीं के ना देखल त आज कलल बा तुम देखल अकेले निकलो कहत ते जाने बुधात तो भाई तो न ए बदी तू न का जी बबुआ बनिमा होइ न हां ओ भौजी त नहीं ता होत भौजी त नहीं ता होत भौजी त नहीं ता होत बाबूजी ए देतो त न लड़का होके सर कहीं के लड़का होके के मुर्गा हरे ना भौजी त नहीं ता न मुर्गा हरे एकरा के बाबूजी बताए ना दी काट के खाई ले चल ना भौजी त नहीं ता ताते न थैंदै लड़का ना हरे लड़का सर कहीं का गोई रहने जाओ फार्मा पर कीने ना ता हो फार्मा पर गोई रहने जा कीने ना हां तो चुरा ले नहीं जाए ए तो ना तीनती आई न दा हाँ चुरा ले जा कोनी जा चुरा पैसा के किन के लिए बिना पैसा के जे ले कह के गोई रहने पतो ये ले के देखे मुर्गो किन ले हिब आया ये तू पैसा हो ना लगी गोई रहने जा उनकर के सर के मुल्ला बना देनी पैसा ना देना न दा होता ना 1 रुपया ना मुर्गावा के 1 रुपया ना देनी हम तो नहीं न बाबूजी ती ए भौजी ते पेता बाई तो नन बा नइता हो तो मुर सर के तोरा ना लोग आंखी ले आना रहो के काली कल नहीं ना रहे आज कल गल पेट ठीक तो हो तो लइका होके वाला बा लइका ए ते ता दै न बहिर बाण कहीं कर ए ते ता दै न हो हां रे काटन जी तन काट खाइल जी बहिर बाणे रह गुला की काला लइके होके वाला नहीं के आज लइका हो जाता तू न हटान दी हो तू ना हला करत बे तन हला करत हम सर कहीं ए तीतंदर भी आवत हो न अरे बे तुम ए का कहत बे तार खाना मामा ने हमर भौजी ते तू दन नइता भइन बा सुगल क्या हां का भइल बा ए मुर्दा भइन बा हो मुर्गा हां अरे साला हमारे मुर्गा चुरा के तोर भौजी का मुर्गा हो गेले तो आन मुंदा माना ना तोर भौजी आई रहली मुर्गा के चेखुर बाबा हां तो हम देखू देख ध्यान करूमी तोर भौजी औरत रहल है तो हम का उनकरा के औरत के टोकल ना जाला औरत के छुअल ना जाला तो वही के चलते छोड़ देले हैं तोर भौजी चोले फड़वा में मुर्गा तो हम तो नहीं ये नइता बहन बा मुर्दा बक हमारे फार्म में चोरा के ले गेले तो हम ना कहले चेखुर बाबा से का हो चेखुर बाबा ये काम कइले हमार मुर्गा चोरा के ले गेले बा ये गल हां तार मुर्गा ना चुरा के तो भौजी ते मुर्दा भइना मुर्दा मुर्गा भइलो हां चुप मुर्गा ना भइलो लाई तो चोरा अरे हम देखत रहनी कि कितना तू फार्म वाला तेज बाबो फार्म में से जाओ हाँ। अब वो जे ना कह देला ती तो तार पोतया के इज्जत रह गई तोरा को नहीं, इज्जत है बेइज्जत के का बात है लो ये अपन पैसा ले लो हम पैसा देबे तो आरे के होते रहनी अब ले गेल तब ले जा मुर्गा अब का पैसा देब हम नहीं लो कि बिना पैसा के थोड़े के ना मुर्गा के देखो नहीं कि कितना तू तेज बाबो इंतरे ना ना मुर्दा हां ए चक्र बाबू ओके चलते तक टोकले ना कि जाए तो पतो बिया टोक देब तो इज्जत रह जो कर ना हो गेल मैं तार पैसा देख लो हां पैसा बा हमार हो गई ऐसन कुछ काम ना कर ऐसा कुल काम ना करे के चाहिए ऐसा ही बेचा ना, मुर्गा भाई तो ना। चल जैसा ना तो हमारा लेखा शरीफ ना बैठे यहाँ आदमी ठीक बा, ले चलो। के दे दी हां तना हम तो यही कम दे देनी तब नहीं ढेर बोगे नमस्कार प्रणाम भैया हम चेखुर बाबा रौरा देखो नहीं जना एगो कॉमेडी हमन के छोटा मोटा बना देनी आप लोग के हंसे हंसावे खातिर हमन की अगर वीडियो अच्छा लागल होई तो एकरा के लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब जा।